जी प्रणाम। एकरा के माने अब हम का कही, पावर स्टार के कहर ही कहल जा सकता है। कोई दिन से एक एगो बात ही पावर स्टार माने चारू ओर पावर स्टार मैं पावर स्टार हो गइल बा। काहे कि दोसर गाना तो विलुप्त हो गइल बालो, साफा विलुप्त बालो। आज एगो सुबेरे गाना रिलीज भइल टीजर लाइटर, जौना के काल टीजर जौना के काल लॉन्च भइल हुए। आज ओकर लाइटर कैसेट के नाम है, जौन की कमाल धमाल के गाना। एगो और बात बता दी कि हम वीडियो जब देखनी है तो ना वीडियो कम बा गाना से, ना गाना कम बा वीडियो से। पावर स्टार पवन सिंह शिल्पी राज ये लोग के तो गावला के तो ई नहीं है। बाकी एंगल म्यूजिक पर गाना चल रहा बा हमारा जी। एंगल म्यूजिक का पूरा यूट्यूब हिल गइल बा। 62,000 लाइक, 62,000 65,000 लाइक बा, 95,000 लाइक बा। और 12 हमरा देखे से 20-25,000 व्यू दिखाते थे। रियल टाइम व्यूज देखी तो कितना होई, ये देखिए कितना है। अरे वो बड़ा कहत रहलस ना हमरा दुरंधर भैया के कोनो चमचा अभी 4 लाख व्यूज है 6 घंटा में। 6 घंटा में ओ बताओ ई 10 लाख पार बा। ठीक बा, अपडेट नहीं कैले यूट्यूब, अपडेट करी तो हो जाए। देखिए सबसे पहले का बात हम बता दी कि एंगल म्यूजिक से गाना आइल बा। पावर स्टार के लगातार 3 दिन गाना लोग उन्हें से लाइन से सुनो तो अभी आ रहा बा। ठीक बा, एगो गाना तो भारी पड़ल बा सब गाना पर, रोएले रघुराई। काल के एगो स्टेज शो रहुए शिल्पी राज के घरे, उनका बहन के शादी रहुए। तो वही जी गौर विजय चौहान लाइव कइले बड़े, जौन की पावर स्टार पवन सिंह से बात करते रहे। ई आनंद मोहन बाबा बात कइले बानी पावर स्टार पवन सिंह से। देखी भोजपुरी इंडस्ट्री में सबसे श्रेष्ठ ए बारा मानी तो आनंद मोहन बाबा बानी उम्र में, माने काम करे में। और लोग हो जेकर नाम नहीं है, माने यहाँ के बानी। ओकर बाद धुरंधर भी बड़े उम्र में। ठीक बा, अभी मत कहियो जो बूढ़ बाड़े। ठीक बा, उम्र बा ऐसा हम कहता नहीं। उम्र उनकर कम थोड़ी बा, उनका संग के लड़के गांव में बूढ़ हो गइल बड़े। उनका कम उम्र नहीं है। अभी उ मत देखल खइला पीला के दे हो। ठीक बा, उ एक बार लूढ़ हो जाला उसन दे। ठीक बा, देखी आनंद मोहन बाबा बात कइले कौन तो एगो बात कहले बड़े। बहुत सारा बात भइला के बाद से एगो बात पावर स्टार पवन सिंह से कहले बड़े कि पवन बाबू आपको बहुत बहुत धन्यवाद पूरे भोजपुरी इंडस्ट्री के तरफ से। देखिए अगर घर के गार्जियन अगर कोनो बात केहू से कहता कि हमारे पूरे फैमिली के तरफ से आपको ये निमंत्रण दिया जाता है या ये बधाई दिया जाता है, तो वो जिसको मिलता है उसको लगता है ना कि मतलब उसके घर भर के जितने सदस्य हैं गार्जियन है तो दिए हैं। इसी तरह भोजपुरी इंडस्ट्री के गार्जियन है आनंद मोहन जी। गार्जियन है नहीं मतलब गार्जियन उम्र के हैं तो उनको हम लगा रहे हैं, आप लोग इसको कंट्रोवर्सी मत बनाइएगा। गार्जियन के तौर पर वहाँ की एक बात कहनी है कि पूरे भोजपुरी इंडस्ट्री के तरफ से आपको हम बहुत बहुत बधाई देते हैं इस टाइप के गाना गाने के लिए, जो हम लोग का सनातन धर्म जो कि विलुप्त होता जा रहा था। वो राम के बारे में कोई नहीं कर रहा था, खाली चोली घाघरा में अजुराइल वालो दुकान पहन के यहाँ हमारा गली जातिवाद में तो ये सब गलत बात बा। पावर स्टार पवन सिंह से आप लोग कुछ सीखिए। वो मैं एंजॉय करने के लिए भी गाना देते हैं तो भक्तिमय भी देते हैं। गाना देले बड़ा एंजॉय करो ना, एंजॉय करी। तो वो गाना के लेके बहुत बहुत बधाई देले बड़ा आनंद मोहन जी, जो उनकी पावर स्टार पवन सिंह के मियाज गदगद भी हो गया। माने रउआ कौना टाइप के गाना लागल रोएले रघुराई। आज तो लाइटर के तो चर्चा कराई के लाइटर हिट बा। माने लाइटर के छोड़ी रोएले रघुराई के अगर बात कर जाम हर एक बात में एकदम माने दिल पर लागल बा। हर एक शब्द में के जेंगा पावर स्टार गइले बड़न गाना के अमर बना देले बड़न। एक गाना के लेखनी में तो गायकी में तो चार चांद लागल बा। बाकी जितना भी लोग बा लाइटर के गाना सुनी जाके एंगल म्यूजिक पर। पावर स्टार पवन सिंह के कमेंट करके जरूर बताइए, हमनी के कमेंट करी कि कैसन रोलो का गाना लागल। बाकी भोजपुरी इंडस्ट्री में ट्रेंडिंग में लेके जाए बा गाना के। पावर स्टार के कहर रुकी ना 2-3 दिन बाद अब बोलबम के लगातार गाना रिलीज होखी। एगो आदि शक्ति फिल्म से गाना आवे वाला बा, अभी देखी आई कि ना आई ओकर अभी सस्पेंशन बा वीडियो। अगर हमार पॉइंट ऑफ व्यू मानन तो अगर केहू देखता टीम से तो भैया गाना मत रिलीज करलो। ठीक बा, सावन बाद रिलीज करियलो। अब सावन रिलीज लेकिन चोरों सन के कमी नहीं खनु एने ओने चोरा लिया था तो फिर ना, लेकिन फिर भी है सावन के वजह से बाकी सब वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए।